हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है मया अक्कय रई। नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने मास, सन्नी कोहा जीव जंतुन, ए मनवारिन सिरजन नरकी पोसा परदा लगदय। हे धर्मेस, एम इन्ना खेड्डे मूली नू उबार की एम निंग्है प्रतीक रूप झंडा एरा बरचका रअदम। निंग्है शक्तिन दव लेखा एरके और एंग्है जीवन, कायन, विचार, मन, भाव शुद्ध पवित्र ननके और पद्दा ता आलर मइय्याँ दव लेखा समाज गही, सरना समाज गही प्रति दव लेखा सोच होरमर मइय्याँ सजके। हे धर्मेस, एम्है कत्थन आवाजन मेना और कृपा नना। हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है मया अक्कय रई। नीनिम उर्मी जितना भी संसार नू रई, अदिन नीनिम कमचकय। निंग्है दवन ती उज्जना, ओक्कना, मोख़ना, उर्मी ख़क्खरा लगी। एम्है जियन ता लोभ, लालच, करना, मुड़ना, बेईमान, शैतान, नाग, मुदन, तरकुटी ननर की निंग्है सत डहरेन एदा। एम्है गलती मनी अदिन सचमुच क्षमा ननके। जय धर्मे, जय धर्मे, जय सरना, जय आदिशक्ति, जय धर्म। गोड़ लग्गो होरमर।